सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में खेलो इंडिया यूथ गेम 2025 आज से पाटलिपुत्रा स्पोर्ट कॉम्प्लेक्स में सांझ पहर 6 बजे नीतीश कुमार करतन एकर उद्घाटन। प्रधानमंत्री देतन वीडियो से संदेश। ई बिहार के 5 जिला में खेलल जाए। आतंकवाद मानवता लेल खतरा है, कहलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। बिहार विधानसभा चुनाव के देखइत बिहार के एक बूथ पर मतदाता के संख्या बेसी से बेसी 1200 तक रह सके है। पुलिस ट्रेनिंग कॉलेज से पास 990 गो सिपाही बनतन एएसआई। चालक सिपाही 15 मई तक हो जातन नियमित। नीट परीक्षा बिहार में आज कड़ा सुरक्षा के बीच लेवल जा रहा है। Defence service engineer Kaushalesh Kumar 50,000 रुपया घूस ले गिरफ्तार कैल गेल। गोवा के मंदिर में एगो उत्सव के दौरान होयल भगदड़, जेकरा में 6 आदमी के मौत हो गेल तब 75 से बेसी आदमी हो गलन घायल। पाकिस्तानी अब्दाली मिसाइल के कैलक परीक्षण। पाकिस्तान के साथे व्यापार बंद कैल जाए, कहलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। रूस के विजय दिवस से पहले यूक्रेन 70 गो ड्रोन और 8 गो मिसाइल से रूस पर कैला ताबड़तोड़ हमला। सूडान के एगो अस्पताल पर कैल गेल है बमबारी। एथनी अल्बानीज दूसरा बेर बनलन ऑस्ट्रेलिया के प्रधानमंत्री। गया जी हवाई अड्डा से 283 गो हाजी मदीना लेल होलन रवाना। आजाद पार्क गया में कांग्रेस जनसभा के कैल आयोजन। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 558 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता खालिद हुसैन परदेसी और संचालन सहज कुमार कैल का। 12 चट्टी से 205 किलो डोडा बरामद कैल गेल। बांके बाजार के थानाध्यक्ष विनय कुमार चौरसिया के रिश्वत मामला में एसपी कर दिलन निलंबित। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल अंक तालिका में अब बेंगलुरु नंबर 1 पर, तब सबला नीचे अभियो है धोनी वाला चेन्नई। ऑस्ट्रेलिया भारतीय महिला हॉकी टीम के चौथा मैच में भी हरा दिलक। उन्हें भारत के श्रीलंका से हुए क्रिकेट में मुकाबला। भारत जे मैच जीतल तो लगता ये तीसरा मैच जीतल। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।